इस दुनिया में ऐसी कोई भी लड़की नहीं जिसका बॉयफ्रेंड ना हो, क्योंकि जो लड़की के फोन में नेट है वो कहीं ना कहीं सेट है। हाँ। ओहो रे तोरे डायलॉग, दूसर के कुला ल धोए से पहिली खुद के कुला ल तो पोंछ। तहूँ तो नेटे वाले मोबाइल ला चलात हच ना, त तैं काखर मेर सेट हच? अबे साले। यहाँ का करिया चश्मा लगा ले हच, ऑपरेशन होए का आँखी के? अउ फेर चश्मा लगाए त आँखी म लगा न मोर महतारी, अउ नाक म लगा के ओकर छेदा ल रोक दे हच, रेमट बोहात का? अउ रही गे बात नेट रहिथे तेन सेट रहिथे कहिके, त हर लड़की ल तोर जइसे टट्टी खाए के आदत नइ रहय। वइसे कोन सा कंपनी के टट्टी खाथस नोनी, टांठ लेड़ा या टोलटोली? अरे भाई, वो टांठ लेड़ा चल समझ में आथे, वो टोलटोली मोर समझ में नइ आवय। वो जइसे तैं दार खाबे ना, हकन के दार ला पी देबे रात कन, अउ सुबह जइसे तैं बाथरूम जाबे, अइसे प्रेशर बनाथे ना, मतलब तोला बीड़ी उड़ी पिए के, मंजन घसे के जरूरते नइ हे। अउ कुला के गेट ला खोल, भल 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 महानदी कस धार बोहाए लगथे। त अगले बार जब दार खा के हगे ल जाहूं ना, तोर बर एक थारी झोंका के लाहूं टोलटोली। साले तू। ओखर बाद केहेंव सैल्यूट हे दीदी, तोर अस औरत ला, तोर जइसे औरत के जरूरत हे हमर देश ला, ले मोर तरफ से टोलटोली पी। अरे अतना पियाहूं, 1-1.5 किलो ल पीबे, बांचही तेन ला मुंह म चुपर लेबे गुलाब जल समझ के। अरे इतना सुंदरता बढ़ाही ना तोर, बतात हंव, एलोवेरा फेल हे, एक घा चुपरबे, दूसरइया प्लेट धर के आबे। त लास्ट म तो सिर्फ अतने बोलना चाहत हंव मोर बहिनी के, सोशल मीडिया म आके कुछ भी मत बक, तोर फालतू ज्ञान ला ना तोर जेब म रख।